ଈଶ୍ୱର ପ୍ରୀତିଏ ଅଟଇ ଏଥିରୁ ଭକ୍ତି ପ୍ରକଟଇ ଭକ୍ତିରେ ହୋଇଲେ ପ୍ରଭୃତି ପ୍ରଭୃତି ହୁଅଇ ଦ୍ରିକୁତି মনোমলিন ভাব যায় হে কর্মে তার মুক্তি হুয়ে নিষ্কাম কর্ম যুগ জাণ ঈশ্বরে আত্মা সমর্পণ নিষ্কাম কর্ম যোগী গণ ঈশ্বরে আত্মা সমর্পণ एकाग्रतारे शांति पांति मोक्ष पद कुशे लभंती जे युक्त फल कामी नर आसक्ति फल रे तांकर वृथारे परिश्रम करे भव बंधन तरे जान वृथारे परिश्रम करे भव बंधन शेषे मरे वृथारे परिश्रम करे भव बंधन शेषे मरे।